राम, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। तो संगवारी हो, मैं अभी हवों हमार कॉलेज मा और हमार कॉलेज मा अभी चलत हे नवरात्रि वाला डेकोरेशन। तो ये हे संगवारी हो, कुछ इस प्रकार से थोड़ा से क्लासरूम। और चल संगवारी हो, आप मन ला दिखाबो हमार कॉलेज मा आज का का होवत हे, काबर के आज नवरात्रि शुरू हो गए हे और नवरात्रि के ये पावन अवसर में कुछ कुछ हमला क्लास ला डेकोरेशन करे बर बोले हवय। त संगवारी हो, हमन शुरू करथन हमार क्लास के महान आर्टिस्ट कलाकार जो खास कवर्धा ले बुलाए गे हे ला, डेकोरेशन करे बर। तो चलो मिलाथन आप मन ला। ये देख सकते हो संगवारी हो, अपन कलाकारी में लगे हुए हैं, जेला अमेरिका में बहुत बड़े पद्मश्री पुरस्कार से नोबल पुरस्कार घलो मिले गे हे। और कुछ दिन रिसेंटली अभी अंजोरा कॉलेज गे रिहिस हे, यहाँ से मतलब 500 किलोमीटर दूर अदर स्टेट में थे, वहाँ गे रिहिस हे, वहाँ से भी यहाँ बहुत बड़े इनाम जीत के आए हवे। तो संगवारी हो, देखाथन एकर कला ला कुछ इस प्रकार से दे नवरात्रि वाला बनावत हे। सर, कुछ दो शब्द अपने कला के ऊपर। दो शब्द भैया, दो शब्द। हाँ, हाँ, बहुत बहुत धन्यवाद चंद्र सर। देखो कितने अच्छे आर्टिस्ट हैं। तो संगवारी हो, अउ चलथन आप मन ला दिखाबो हमार कॉलेज के कुछ और का का रंगोली संगोली चलत हे मन ला। तो संगवारी हो, हमन पहुँच गए अभी कॉलेज के बाहर साइड और देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे कुछ नज़ारा इस प्रकार है। और एक झन अब यहाँ पे इधर रंगोली बना है बढ़िया। कौन सी बन? हाँ, तो संगवारी हो देख सकत हे, तो मस्त रंगोली बनाए हवे। इसने ही रंगोली प्रतियोगिता चलत हे। तो संगवारी हो, मैं अभी तुमन ला दिखाहूँ हमार कॉलेज के जाने माने आर्टिस्ट कलाकार रंगोली बनैया मन ला, जेमन काली भारी फेमस हे। एमन ला खास करके दूसर जगह से बुलाए गे हे, एमन ला दूसर ग्रह से आए गे हे एमन हा। तो देख सकत संगवारी हो, एकर कलाकारी ला, ये थोड़ा फोकस करो। हाँ, संगवारी हो अभी ऐसे वीडियो नहीं बनाते हैं, चाहे वाला टीम से लेके। तो संगवारी हो अभी बनात हे, कुछ कुछ ही कंप्लीट होए। संगवारी हो, नवरात्रि के पावन अवसर में हमर कॉलेज में रंगोली बनाए गे हे, सुग्घर मस्त वाला शुभ नवरात्रि। और बनैया मन ए मन हरे, अरे इगन मन के सहयोग से इतना अच्छा रंगोली बने गे हे। और चलथन संगवारी हो आगे और रंगोली बनात हवे। तो यहाँ पे पहुँचे त देखन संगवारी हो, कितना अच्छा रंगोली बनत हे। अभी बस बनत हे, कंप्लीट होही त और अच्छा लगही। अभी बस बनत हे रंगोली, ये लगभग बन चुके हे। दे का हरे जी हा? जगत जननी माँ, मतलब दुर्गा माता अभी बनत हे संगवारी हो। ये दे अच्छा से पूरा बनही तब अउ दिखाबो। अउ चलथन संगवारी हो, त आगे देख सकत हव कितना सुग्घर से बॉर्डर बनत हे। ये दे मैडम बनात हे बढ़िया। अउ संगवारी हो, यहाँ पे देख सकत हव मस्त कितना सुग्घर वाला रंगोली बनात हे मैडम सर मन ह। दिखो जी सब, हाय करो। हेलो। हाय, हेलो। रंगोली सुंदर रहे न रहे, मैडम लोग ही सुंदर है। धन्यवाद। और कुछ बनाना है क्या हमें? और कुछ चाहिए? देख सकत हो संगवारी हो, कितना प्यारा से रंगोली। ये यहाँ पास बनत हे मस्त रंगोली। काला रंगोली है जी? ये देख सकत हो संगवारी हो, माता रानी नवरात्रि की सीजन चलत हे, त वही वाली थीम मा मस्त रंगोली बनाए हे। और रंगोली बनैया मन हरे दे, मस्त मैडम मन बनाए हे। ये देख सकत हो संगवारी हो, जय माता दी, जय माता दी। देख सकत हो। अउ संगवारी हो, अइसनेच नवरात्रि वाला के थीम में ही एक और रंगोली बनात हे हमर क्लास के भावी शिक्षक मन ह। देख सकत हवे दे, कितना अच्छा रंगोली बना हे। कौन सा रंगोली हरे निकिता? एती देख ना, प्यार से बोल, जय माता दी, जय माता दी, प्रेम से बोलो। हाँ, तो अउ संगवारी हो, इसनेच वाला और अगला रंगोली बनैया मन से मिलवाथन आप सब ला। ये देख सकत ह संगवारी हो, ये ह हरे आर्टिस्ट कलाकार जो मन ह इतना बेहतरीन रंगोली बना हे कुछ इस प्रकार से। हाँ, और ये हमर हरे वंदना मैडम, एक बार देख तो, हेलो, हेलो बोल दे। तो कुछ इस प्रकार से रंगोली बना हे संगवारी हो, कतका सुंदर दिखत हे मस्त माता रानी के। तो चलो संगवारी हो, और दिखाबो आप मन ला आगे। हाय गाइस, तो आज नवरात्रि के शुभ अवसर पर एक मैडम है, वो बोली है कि वो हमको चैन से बैठने नहीं देती है। चार्ट पेपर बनाना बोली है। तो ये सारा काम मेरे डायरेक्शन में हो रहा है। ये इसको दिखाओ तो गाइस। Hello guys, welcome back. जब देखो काम लड़ाते रहता है बस। मैं सबका अच्छा रहता हूँ गाइस। तो देख सकत हव जी, ये हरे बिना पेंसिल के सीधा डायरेक्ट ड्रॉ करत हे, कलर से ही इतना परफेक्ट, वो भी हमारे बंकिम सर। एती देखना जी। धन्यवाद। हाँ, यही आदमी हरे जो इतना परफेक्ट बनात हे। हमर रंगोली बनाए वाला काम हो गए संगवारी हो। अब हमला अगला काम करना है, हमला बोले हे हमर क्लास में कि आमा पत्ता के तोरन, मतलब क्लास ला डेकोरेशन करना है। तो संगवारी हो, हमन दिखाबो कि क्लास ला कैसे डेकोरेशन करना है आमा पत्ता से। तो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो के साथ। तो संगवारी हो, हमन आमा पत्ता ला ले हन। अब एला हमन अभी धोए के काम करत हन। धोथन संगवारी हो, तहाँ फिर एकर तोरन बनाबो। चल, बोल, बोल, तो बना ना, बोल। हमर कॉलेज में नवरात्र चलत हे, तो ओकर थीम में हमला सजाना है संगवारी। आवा, पत्ता धो के दिखा दे। मन तो धोए नहीं जाना। बस तो प्यार से धोना है रे। प्रेम से बोल ना, तोरो दिखा दे। वहाँ रखना पौधा। तो संगवारी हो, आप मन ऐसे आमा पत्ता लेना है, मस्त सुघर दोनों हाथ में ऐसे थोड़ा झर्राना है ला। चलते कर। फिर एकर बाद एला पेन से बढ़िया पानी दिखत हे रे, पानी एमे कुछ इस प्रकार से ना डुबा लेते हैं। तुमन नहीं जाना ना वो। गोकुल। तो बस थोड़ा थोड़ा बहुत ट्रेंड हो गया है। बस इसको धो के ऐसे रख देना है यहाँ पे। हमारी को फिर इसमें पकड़ना है, पहले इसमें पकड़ लेना है, फिर इसमें करके पानी में बोर लेना है, फिर दोनों हाथ से थोड़े थोड़े हल्का हल्का रगड़ देना है, फिर ये साफ हो सकता है। तो संगवारी हो, यही धोए के अगली कड़ी में हमर मैडम निकिता मैम ला बुलाना चाहत हूँ, सादर आमंत्रित करत हूँ कि आप आवव और पत्ता ला ऐसे कुछ इस प्रकार से धोए जाथे। अउ इधर हमर टीचर मन घलो आवत हे, मैडम मन ह। कोई पैसा नहीं देंगे सर इधर के तो। ये, हेलो गाइस, ये सस्ता वाला छत्तीसगढ़ का चीयर लीडर है। संगवारी हो, क्राफ्ट बनाए के काम हमर शुरू हो चुके हैं और देख सकते हैं नज़ारा, सब लोग अपने अपने काम में लगे हैं। चलते हैं दोस्तों हमारी क्लास पे। Hello guys, hello guys, welcome to our YouTube channel guys. हाँ, हाँ। केवल राणा YouTube channel, subscribe our channel, like, share, comment. बिल्कुल। तो चलथन संगवारी हो, हमन दिखात हन अभी हमर कॉलेज में बनात हन हमन, का कथे, आमा के पत्ता के क्राफ्ट वाले। Yes guys. का बनात हन हमन? सेज बस्तरहीन। हाँ, सेज बस्तरहीन। बस्तरहीन हमन का बनात हन, बता तो। तोरन बना रहे। तोरन बनात हन। सभी मन ह रस्सी में खींचत हे, बनाए के तैयारी करत हे। एक काम करते हैं, इसको और थोड़ा लंबा करके यहाँ से ये देखा तो संगवारी हो, फोकट के ज्ञान बांटत हे। ये तो इतना हो जाएगा। बनाए वाला कुछ काम चलत हे अभी। त संगवारी हो, यहाँ पे तोरन बनाए के काम चलत हे। एदे रस्सी है यहाँ पे। अब एमन मस्त तोरन आमा के पत्ता ला ऐसे छेदा छेद कर करके बुनत हवे। एदे बढ़िया देख सकथो मस्त। ये संगवारी हो कुछ इस प्रकार से बनात हे मन ह। हमर एक तो कॉलेज में नवरात्रि के सीजन चलत हे, त नवरात्रि के उपलक्ष्य में ये बनाए बर बोले हे मैडम सर मन ह। और देख सकत हो संगवारी हो, एमन कितना सुंदर सुंदर हवे, मस्त संभार के तैयार होके आए हे। अरे पारे संगवारी मन, और ये मन ह बस आपस में चर्चा करत हे, एकर कोई काम धाम नहीं है, बस फालतू काम करत हे। हाँ। बीच बीच में फूल डालो ना जी। सुमन, कुछ बोलना चाहत हस डेकोरेशन के बारे में, दोस्त सब? हाँ। और हमारे चुम्मन मैम, तो बताओ कैसे लगत हे आप ला रंगोली बना के, रंगोली बोलते हैं यार, तोरन बना के कैसे लागत हे? कुछ सीखे बर मिलत हे कि नहीं? मस्त अनुभव संगवारी हो, हम ज़्यादा दिन नहीं बचे, हमर बीएड है, फिर कुछ दिन में यहाँ से चले जाबो। और देख सकत हो संगवारी हो, एक ठन तोरन बना रहे हैं, तेला पूरा फंसा डले हे दे हा। ये देख कैसे कैसे कट रहे हैं। तोरन बनाए काम चलत हे। ये देख सकत हो कुछ इस प्रकार से संगवारी हो, कुछ इस प्रकार से मस्त तोरन बने गे हे दे। ये दे इसे तोरन बनात हे। थोड़ा छट्टा छट्टा करो ना, पत्ता कम है। इसको दो तोरन बनाओ। नहीं, यहाँ से वहाँ एक ठो नहीं हो गया लंबा। अरे ये छोटा हो जाएगा, इसको ना थोड़ा सा वो करो ना, बड़ा। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, कैसे मस्त तोरन बनाए काम चलत हे दे। हाँ, ये बस अपन ये सहयोग करत हे, योगदान। अभी संगवारी मन पढ़त हे, पढ़ाई लिखाई ज़्यादा जरूरी हे, पढ़ाई लिखाई हरे संगवारी हो। ये दे, तबे मन हमर क्लास के टॉपर हरे। अउ ए भाई मोबाइल चलात हे, अपन मजा में हे मस्त। और यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार से सब अपन अपन काम में लगे हे। संगवारी हो, हम जाथन तोरन लगाए बर। कति लगाबो? एती बर। संगवारी हो, यहाँ पे जगह कुछ दिखत हे, यहाँ पे हमन लगाबो अभी तोरन। यहीं पे लगाना है तो लगाओ ना। संगवारी हो, हमर रंगोली और आमा पत्ता के जो भी डेकोरेशन, ब्लैक बोर्ड वर्क रहिस हे, वोला हमन अभी कर चुके हन, सब चीज़ हमर बन चुके हे। अब हमन लास्ट में का करबो? मस्ती करबो। तो मस्ती कैसे करबो संगवारी हो? हमन बनाबो एक ठो रील वीडियो। तो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो के साथ। हमर रील कैसे बनाबो, कैसे बनही, और देखत रहो संगवारी हो। बाय बाय। तैयारी चलत हे हमर, हमन अभी कुछ रील बनाने वाला हन। बस अभी सब कुछ धीरे धीरे सकलात हन, देख सकत हन संगवारी हो। मन बस डिस्कस करत हे अभी वीडियो बनाए बर। त देख सकत हो रील बनाए बर कैसे सब कोई मन एकदम तैयार हो गए हे। मैं रील बनाऊँ, रील बनाऊँ, रील के अता पता नहीं है। और मन एकदम तैयार हो गए, पूरा थे रील बनाबो कहिके। देख सकत हो संगवारी हो, ये देखो संगवारी हो। हाँ, ये संगवारी हो। अरे जी मोर संगवारी हो, देखो हो। अब एदे हमर रील बनाए के अब काम ह शुरू हो गए हे संगवारी हो, देख सकत हो। ये बस संगवारी हो एक ट्रायल हरे, कुछ ऐसे प्रकार से हमला करना है, इसे दिखाना है करके बस हमन अभी ट्रायल करत हन। शॉर्ट वीडियो ला मैं अलग से डालहूँ संगवारी हो, बाद में देख लूहू वहाँ जाके। और ओकर बाद और हमन दूसरा वाला करत हन संगवारी हो, जहाँ अपन I card ला पकड़ के कुछ इस प्रकार से रखे हन। और फिर एला ऐसे ऊपर फेंकना हे, एला सिर्फ ट्रायल करत हन संगवारी हो, एला हमन बाद में अलग से डालहूँ। संगवारी हो। हाँ, संगवारी हो। यहाँ पे हमार रील फोटोशूट, पिक्चर शूट हो गए हे अभी, बस आराम करत हे अभी सब झन। सब अपन अपन आइडिया बतावत हे, कौन ला कैसे रहना है, का रहना है। हाँ। सर, कुछ बोलना चाहते हैं सिकर मन के बारे में? बहुत अत्याचार हो रहा है लड़के लोग के साथ, पुरुष आयोग बनाएंगे हम लोग। हाँ। और पुरुष दिवस मनाएंगे हम लोग। उस दिन मैं कह रहे हो ना, पुरुष दिवस। हाँ। मैं चाहती हूँ पुरुष दिवस मनाएं, पुरुषवादी। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हैं? संगवारी हो, एमन फोटो खिंचाए बर मस्त रेडी हो गए, अपन अपन पोजीशन बना ले, बस वीडियो शूट होने वाला है अभी। ये देखा संगवारी हो, स्क्रिप्ट बतात हे दे, ये दे मस्त खींचत हे। एक बार ट्रायल कर लो ना, किधर मुड़ी करना है, ऐसे करना है, किधर करना है? हाँ, सिर को एक साइड करना है, कौन साइड करना है? हाँ, ठीक है, एक बार ट्रायल कर लो। लास्ट में अउ एक ठो शॉर्ट वीडियो बनात हन संगवारी हो, ये दे में कुछ इस प्रकार से रोल करना है। ये भी एक ट्रायल हरे, गाना ला बाद में एडिट करके शॉर्ट वीडियो के रूप में मैं हा डालहूँ संगवारी हो, फिर वहाँ से आप मन देख लूहू कि एकर रियल वीडियो ह कैसे हरे। में कुछ इस प्रकार से हमला रोल करना रहिस हे। और आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथन नए वीडियो के साथ। Thank you.